नरसी करे मन मारे, उदर भरिया भावे नहीं, भरिया थाल का थाल। आ तो हगळा ही थाल महाराज खीर ऊं भरिया। सूरदास जी के नरसी जी बस कोनी चले नी तो कांई करां, ई खीर री दो चार पोटलियां तो सागे ले ही चलां महाराज। भोळा संत महाराज, खीर री पोटलियां भरणी ढूक जाओ महाराज। हेलो, हेलो नरसी, हेलो। जय हो। हरि बोल। श्री राधे। नरसी जी। हेलो। परदे मायरो सांवरिया नानी बाई को, परदे मायरियो। जय हो। श्री राधे। और तो से कानी सांवरा महल माळिया। और तो से कानी सांवरा महल माळिया। नरसी री भगती ने तू तोड़ी टपरी, भर दी मायरियो। जय हो। यो, जय हो। ओ हो, जय हो। और तो से कानी सांवरा साल दुसाला रे। और तो से कानी सांवरा साल दुसाला रे। नरसी री भगती ने बा तोड़ी गुदड़ी, भर दे मायरियो जीवो जीवो रे, भर दे मायरो सांवरिया नानी बाई। जय हो। जय हो। और तो से कानी सांवरा माली बुआरी। नरसी री भगती ने बा सेड़ी खिचड़ी, भर दे मायरियो। अरे नरसी रा भगती ने बा तोड़ी खिचड़ी, भर दे मायरियो। सेवकी रे भर दे पायरियो सांवरिया नानी थारी को भर दे पायरियो। जय हो। जय हो। सुन नरसी लो कवे श्याम रा, आणो है तो आजा रे। नरसी लो सुन रे श्याम रा, आणो है तो आजा रे। सुन नरसी लो कवे श्याम रा, आणो है तो आजा रे। नरसी लो सुन रे श्याम रा, आणो है तो आजा रे। गई सगा में भूंडा लागा, लाज गमावे नी, भर दे मायरियो, जीवो जीवो रे भर दे मायरो सांवरिया, नानी बाई को भर दे मायरियो। जय हो। भर दे मायरो सांवरिया, नानी रो, भर दे मायरियो। भर दे मायरो सांवरिया, नानी बाई रो, भर दे मायरियो। जीवो जीवो रे भर दे मायरो सांवरिया, नानी बाई को भर दे मायरियो। चलो। बोलो सांवरिया सेठ की जय हो। ओ, भर दे मायरो सांवरिया, नानी बाई को भर दे मायरियो। भर दे मायरो सांवरिया, नानी बाई रे, भर दे मायरो। जीवो जीवो रे भर दे मायरो सांवरिया, नानी बाई को भर दे मायरियो, भर दे मायरियो। जय हो। जय हो। बोलो कृष्ण कन्हैया लाल की। थोड़ी सी आवाज बढ़ाने से कि नरसी जी महाराज साधु संतां ने लेकर महाराज हवेली के ऊपर पहुंच जावे और भगवान सूं अरदास करनी शुरू कर दी। सुन नरसी लो कवे सांवरा, आणो है तो आजा रे। ब्याई सगा में भूंडा लागा, लाज गमावे रे, भर दे मायरो। ऐसी ऐसी खरी बात भगवान सूं अरदास करे नरसी। तो के भगवान द्वारिका में सो रिया महाराज, और भगवान ठाकुर जी सोता सोता ही आधी निंद्रा में जाग जावे। आधी निंद्रा में जागता ही राधा रुक्मणी दौड़ दौड़ के भगवान सूं अरदास करे, हे प्रभु, आज म्हारी सेवा में कांई चूक तो पड़ी, आधी निंद्रा में थे जाग्या हो हरि। हे प्रभु, थारी सेवा चाकरी में कोई कमी रहगी, थाने नींद पूरी नहीं आई। भगवान हाथ जोड़ के रुक्मणी ने कहण लाग्या, सुण राधा सुण रुक्मणी नरसी करे विलाप, अवसर पे पहुंचा नहीं तो लागे भक्त रो श्राप। भगत री श्राप री चिंता है। तो राधा रुक्मणी भगवान ने पूछे, महाराज क्यांरी चिंता है, बताओ तो सही। कि मायरो अबकी घड़ी ले जाणो पड़ी। अर मायरा रो नाम सुण्यो राधा रुक्मणी तो तुरंत तैयार। भगवान ने पूछे, चलो कठे चालणो मायरो ले? भगवान कियो, थे सोचो बित्ती सोरो गांव नी महाराज। तो के महाराज, नरसी जी की लाज रखणा वास्ते भगवान ठाकुर जी कांई करे? राधा रुक्मणी भगवान ने कहण लागी, हे भगवान, चलो मायरो लेकर। तो भगवान ठाकुर जी कहे, इतो सोरो काम नहीं मायरा रो। तो कियो, कांई करणो पड़ी? नानी बाई की नहीं है जन्म की माय, उणसे मिलणो पड़सी बाजुड़ल्यां झुकवाय। दोराण्यां जिठाण्यां ने थे जीकारो दीज्यो, नानी बाई सी नणदल बाई साथे बे थोड़ा थोड़ा डरता ही रहीज्यो। थे जाणो ली राणी पति म्हारो श्याम, नानी बाई री सासू आगे करणो पड़सी काम। भगवान राधा रुक्मणी ने नी बख्शिए कि थे इयां जाणो ली द्वारका री पटराण्या है, बठे तो काम करणो पड़ेलो, बर्तन बासण उठाणा पड़ेला। राधा रुक्मणी के भगवान भी बहाना घणा ढूंढे। भगवान देख्यो कियां न कियां है, कहते महाराज ओ काम नहीं हुवे तो भगवान अठे ही छोड़ चला जाए। राधा रुक्मणी कियो, भगवान हगळा काम ही म्हाने करणा पड़सी, पण मैं चूनड़िया तो थाने लाणी। जाओ जी गिरधर थे मायरो मुलाय, मैं तो त्यार बैठी माथा चोटी न्हार। भगवान ठाकुर जी आधी रात रे महाराज आपरो मायरो मुलायो है। चटिया हरजी द्वारापुर री हाटे, बाई ने भात मुलाई के। खोल्या हरजी कुबेरी भंडारी, पचरंगी पागो पहनियो। आज भगवान ठाकुर जी बांधी हरजी घुड़ला रे घुड़नाले, घुंघरू तो बांधा बाजणा। आज भगवान सगळा ने सजाया महाराज, आपरा घुड़ला ने सजाया है। बेलड़िया हा महाराज भगवान ठाकुर जी बे भी तैयार करया है। और अबीनो महाराज घुड़ला रे भगवान ठाकुर जी घुंघरा बांध्या है। और के ठाकुर जी पचरंगी पाग बांध कर महाराज ऐसी आपरे भगत के ऊपर कृपा करी है। और जैसी जैसी भगवान भगत रे ऊपर कृपा करता गया। और अठीनू नानी बाई महाराज दोराणा जिठाणा ताना मारणा ढूक जावे। तो नानी बाई कांई कर्यो महाराज, ले चूकियो सरवर चाली बिलकत राजकुमारी, राड मिटाणे कारणे हरि से करे पुकारे। चलो नानी बाई खड़े हो। हाँ, थोड़ा भगवान नूं अरदास करो, यहाँ इतना सोरा मायरा बोल रही है। हाँ। तो के नानी बाई सरोवर के किनारे जाकर भगवान सूं अरदास करे। सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे है। आइए सब। आजकल घड़ा घड़ा रो काम ही कोनी। सगळा, हाँ, फिल्टर प्लांट वाला ने ऑर्डर देड़ो रे। Can ले लो। पानी भरो। नहीं, अरे ट्यूबवेल ना पाइप ही पकड़। अब ट्यूबवेल पाइप ही नहीं व्यवस्था। एक ही बात, चलो, चलो। सरवरिया री तीर खड़िया, नानी नीर बहावे है। सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे। हाँ भाई। जय हो। सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे। जामणी जाया बीरा बिना, माता जाया बीरा बिना, भाती भरण नी आवे। सरवरिया री तीर खड़ी नानी नीर बहावे। और हाँ, नाना नाना खड़ी हो जाओ, मायरा भरवाणा है तो नहीं, इयां मत बैठे रहो, घणकरा के मायरा भरी जगह आराम बैठे, आपां ने कीरा भरवाणा। आइए, जिन जिन को भगवान से मायरो भरवाणो। सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे। जय हो। सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे। ओ सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे जी। ओ बाला जाया बीर बिना कुण, बाला जाया बीर बिना कुण, भात करण में आयो जी। सरवरिया री, सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे। जामणी जाया बीरा बिना कुण, माता जाया बीरा बिना, भात भरण नी आवे हे। सरवरिया री, सरवरिया री तीर खड़िया लाडल नीर बहावे हे। जय हो। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। हरि बोल, जय हो। ओहो, एक दिन म्हारो भोळो बाबल अरबपति कहलायो जी। एक दिन म्हारो भोळो बाबल अरबपति कहलायो जी। एक दिन म्हारो भोळो बाबल अरबपति कहलायो जी। ऊंचा ऊंचा महल माळिया, ऊंचा ऊंचा महल माळिया, नगर सेठ कहलायो जी। सरवरिया रे सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे जी। सरवरिया री तीर खड़िया लाडल नीर। अणगिणत जारा नौकर चाकर, अणगिणत जारे नौकर चाकर, याद घणी मन आवे है। सरवरिया री तीर खड़िया नानी नीर बहावे है। जय हो। श्री राधे। श्री राधे श्याम की जय हो। लाड प्यार सूं पाली मैं बड़ा घरां परणाई जी। लाड प्यार सूं पाली म्हने मोटा घरां परणाई जी। सोना चांदी हीरा पन्ना भर भर ज्यादा लाई जी। अरे सोना चांदी हीरा मोती भर भर ज्यादा लाई जी। जी। बीती बातां याद करूं जद, बीती बातां याद करूं जद, हिवड़ो भर भर आवे रे। सरवरिया री तीर खड़ी आ, नानी नीर बहावे रे। सरवरिया री तीर खड़ी आ, नानी नीर बहावे जी। जामण जायां बीरा बिना कुण, बांका जायां बीरा बिना कुण, बात भरण ने आवे रे। सरवरिया री तीर खड़ी आ, नानी नीर बहावे रे। सरवरिया री तीर खड़ी आ, नानी नीर बहावे जी। म्हारा जायां बीर बिना कुण बाट भरण ने आयो जी। सरवरिया री तीर खड़ी आ, नानी नीर बहावे जी। सरवरिया री तीर खड़ी परी नीर बहावे जी। बोलो सांवरिया सेठ की जय हो। हरि बोल। थारे भरोसे सेठ सांवरा, भोलो बाबल आयो जी। अरे थारे भरोसे सेठ सांवरा, भोलो बाबल आयो जी। गोपी चंदन और कुमड़ा, सुरिया साथे लायो जी। अरे गोपी चंदन और कुमड़ा, सुरिया साथे लायो जी। देवरियो मने ताना मारे, देवरियो मने ताना मारे, नणद गाल बजावे। सरवरिया री, सरवरिया री तीर खड़ी आ, नानी नीर बहावे हे। जामण जायां बीरा बिना कुणी, बांका जायां बीरा बिना कुण, बात भरण ने आवे हे। सरवरिया री तीर खड़ी आ, नानी नीर बहावे हे। जय हो। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। श्री राधे। सरवरिया री तीर खड़ी आ, नानी नीर बहावे, नानी नीर बहावे, नानी नीर बहावे। बोलो कृष्ण कन्हैया लाल की, सांवरिया सेठ की। के सरवरिया री तीर खड़ी आ, नानी नीर बहावे है। जामण जायां बीर बिना कुण भात भरण ने आवे है। के भक्तमाल री कथा में तो यां संत लोग किया करे कि जिस समय नानी बाई सरोवर में डूबण लागे, भगवान ठाकुर जी पधार जावे। और भगवान ठाकुर जी रो रथ रो देखता ही नानी पूछे, रे बीरा, आप कीरा मेहमान आया हो? भगवान ठाकुर जी कहे, हे बेना, म्हारे नरसी नाम रो एक सेठ है और बीरे मैं एड़ा मुनीम हां और म्हारो सेठ बेचे तो मैं बिक जावां। तो नानी पूछ्यो, थे एड़ा और किताक हो? भगवान ठाकुर जी कहे, म्हारे जियां का हाल तो 356 और है। और के म्हारो सेठ म्हाने बेचे तो बिक जावां, हाली राखे तो हाली रह जावां, और वो कोई काम और डाल दे तो मैं चाहे पगां में जूती ही नहीं पहरां, बीसूं पहले भगत रो, म्हारा सेठ रो काम पहले करियो। नानी विचार करो रे, नरसी तो आपणा पिताजी है। तो के महाराज इतनी प्रसन्नता हुई, अब की बार तो नानी अणछाण्यो जल ले जार ससुराल री हवेली में पहुंची है और जाके आपरे सासू जी की ओर, देखो सासू जी, देखो जी सासू जी म्हारे पीहर को परिवार जी, सामो बेटो सांवल बीरो भोजायां छे लार जी। आज नानी बाई आपरा सासू जी ने तानो मारियो है और के महाराज बीच में भगवान को ऐसो चमत्कार हुए कि सासू जी सुणे नहीं और बीच में चौकटा पर एक कागलो आर विराजमान हुए। और जी कागलो बैठे नानी बाई बडेरा बडेरा सापा सापा आगे करीजो। ओ। कथा थारी। तो मीठो अनाज लो, मीठो खा लो। जैसे नमकीन, नमकीन खा लिया। उडी उडी रे, उडी उडी रे। आज नरी भाई कागला उड़ाणा शुरू करी है महाराज। चौकटा पर आके बैठे, हे बीरा, कठे जाईजे, म्हारा बीरा रो संदेशो लाईजे। तो के आजकल तो कई समाचार, संचार क्रांति इतनी फास्ट है भाई, मायरो ले रवाना, बैण ने के तू तैयार रही, बैण के 4 दिन हूँ तैयार नहीं हूँ, अठी तू किता जावे। और अठी नु नानी बाई भी कागला नु उड़ावे, अरे बीरा उडी कठे, म्हारे सांवरिया रो संदेशो लाईजे। ओ उडी उडी रे म्हारा, चूरड़ी भी साथ में नजर। चलो, आ चूरड़ी हाथ में लो। देखो भाई, जाट बाबू आएड़ा ने, ट्रैक्टर वाला रा मन हगड़ा नी खड़ा करो। अरे जाय लड़ी रे। ठीक है, आओ, बढ़िया। आज मायरो बढ़िया। ओ उडी उडी रे म्हारा प्यारा रे कागला, कदी म्हारो सांवरो घरे आवे, कदी म्हारो जामण जायो वीरो आवे। हाँ, भैया तो रे। उडी उडी रे, बीरा उडी उडी रे, भाई भाई उडी उडी रे, बीरा उडी उडी रे, भाई उडी उडी रे, म्हारा प्यारा रे कागला, कदी म्हारो सांवरो घरे आवे, कदी म्हारो जामण जायो वीरो आवे। जय हो। बोलो उडी उडी रे, म्हारा प्यारा रे कागला, कदी म्हारो सांवरो घरे आवे, कदी म्हारो जामण जायो वीरो आवे। जय हो, जय हो। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। सासू नणदियों दोराणी जिठाणी। सासू नणद और देराणी जिठाणी। नणद ले म्हाने तो तनावारी, कदी म्हारो सांवरो घरे आवे। नणद ले म्हाने तो ताना मारे, कदी म्हारो सांवरो घरे आवे। उडी उडी रे, बीरा उडी उडी रे, ओए ओए उडी उडी रे, बीरा उडी उडी रे, ओए ओए उडी उडी रे, म्हारा प्यारा रे कागला, कदी म्हारो सांवरो घरे आवे, कदी म्हारो जामण जायो वीरो आवे। जय हो, कृष्ण कन्हैया लाल की। उड़ी उड़ी रे सांवरा, उड़ी उड़ी रे, उड़ी उड़ी रे, बीरा उड़ी उड़ी रे, भाई भाई उड़ी उड़ी रे, म्हारा प्यारा रे आवेला, कदी म्हारो सांवरो घरे आवे, कदी म्हारो जामण जायो घरे आवे। जय हो। बोलो सांवरिया सेठ की जय हो। देखो जी सासू जी म्हारे पीहर को परिवार जी, रतवे बेटो सांवल बीरो, भोजायां छे लार है राम जी, रतवे बेटो सांवल बीरो, भोजायां छे लार है। जय हो। जय हो। बीरा जी री पाग ऊपर लील मणि जी, भोजायां रे शीश ऊपर चूनड़ियां झलके है। राम जी, भोजायां रे शीश ऊपर चूनड़ियां चमके है। जय हो। श्री राधे। श्री राधे। मनी भाई एकला खड़्या रसी, भोजायां और आओ, बोलणा जीताणा हो, या खाई करो। बात सुणने बोल लियो। हाँ। देवाड़ो जना बोलोड़ा पाला में खड़े हो। कठे सूं आई सूं, थे कठे सूं आयो जीरो। थे कठे सूं आयो जीरो, कठे सूं आयो रे। ओहो, वाह नान्या वाह। के बेन गीत गाती बीरा रा, जणा के तू रोणो शुरू कर दिया, बीरो ही रोवे है। बेन के तू किताक ले बा ठाकुर जी। अब ठाकुर जी तो घणी मोटी पोटली लाया। राधा रुक्मणी आगे ले आया है। भाई बंधु कुटुंब कबीला हगळा ही ले रहे महाराज। हाँ, तिलक करो भाई धीरे धीरे। पहले पुरुष लोग आने करो। कठे सूं आई सूं, थे कठे सूं आयो जीरो। हगळा खड़्या मत रो सागे। हाँ, नहीं, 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 लागे तो चलो। और नहीं, सूर्या बिसर गया ने तो मायरा पहली भर देला। कठे सूं आई सूं, थे कठे सूं आयो जीरो, कठे सूं आयो रे बांकोड़ी। कठे सूं आयो रे भोली बाई थारो बीरो। जय हो। आ जाओ। ठाकुर जी ना बेटा, तो ठीक है। और क्या है आपको सब? हाँ, तिलक कराओ तो थाली में थोड़ा दक्षिणा अर्पण करीजो। हाँ, खाली मत छोड़ दीजो। खाली थाली मत रखजो। हाँ, कोई ट्रैक्टर, ट्रॉली क्यूं देणो है तो भूल मत जाइजो किते देणो। कठे सूं आयो रे भोली बाई थारो बीरो, कठे सूं आयो रे भोली बाई थारो बीरो। जय हो श्री राधे। द्वारका सूं छोटी मथुरा से आयो बीरो। द्वारका सूं छोटी मथुरा से आयो बीरो। गोकुल से आयो भोली बाई थारो बीरो। गोकुल से आयो भोली बाई थारो बीरो। बोलो सांवरिया सेठ की जय हो। हरि बोल। द्वारका सूं सूटी मथुरा से आयो जीरो, द्वारका सूं सूटी मथुरा से आयो जीरो, गोकुल से आयो भोली बाई थारो बीरो। जय हो। कठे सूं आई सूटी, कठे सूं आयो जीरो, कठे सूं आई सूटी, कठे सूं आयो जीरो, कठे सूं आयो भोली बाई।